जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के हमर पहुना हे यमन यादव जी, जो ह 10वीं कक्षा के टॉपर हरय। अउ एखर से जानबो कि कइसे पढ़ाई करके टॉपर बनिस हे, अपन गांव के, अपन घर के, अपन स्कूल के नाम रोशन करिस हे। तो आवा संगवारी हो, आप ला मैं मिलावत हंव यमन यादव जी से। तो चर्चा करथन। यमन जी, अपन पूरा परिचय बताओ। सर, मोर नाम अमन कुमार यादव हरय। जी। अउ पिता श्री नारायण यादव जी, माता श्रीमती बबली बाई यादव जी। जी। सर, मैं ग्राम डुंडा से में रहता हूँ और पढ़ाई भी अपने गांव स्तरीय से किया हूँ। जी, जी। अभी यमन यादव जी अपन बारे में बताइस हे अउ अपन परिवार वाला के नाम बताइस हे, अपन माँ बाप के। तो संगवारी हो, एखर से हमन जानथन कि एखर घर की स्थिति का हे, कि बड़े घर के लइका ए या गरीब घर के, कौन सी स्थिति में अपन पढ़ाई ल करिस हे अउ ये बड़े मुकाम हासिल करिस हे कि कक्षा 10वीं म टॉपर बनिस हे। बहुत ही गरीब परिवार से मैं हूँ। जी। और जो मेरे माता पिता है, उनका भी जो इनकम बहुत कम है। जी। और बहुत कम पैसे से उन्होंने बहुत लगन के साथ मुझे पढ़ाई करवाए हैं। जैसे जी, आपके बाबूजी का काम करथे अउ आपके माता जी का काम करथे, हमार विद्यार्थी मन ला बताहू, जेन हा ऐसे स्थिति में भी हावय, जेन अपन पढ़ाई ला भी छोड़ चुके हे अउ पढ़ाई आगे भी करना चाहत हे, ओखर माता पिता हा ओला पढ़ा नहीं पावत हे। तो अइसन अपन बात ला बतावव, रखव, अइसन विद्यार्थी हा जेन प्रेरित होके आप मन के गोठ बात से वो प्रेरित होके आगे के पढ़ाई शुरू करे। पैसा जरूरी नहीं है पढ़ाई के लिए, पैसा कम पैसे में भी पढ़ाई कर सकते हैं अपन लोग। मेरे घर में जो माता पिताजी हैं मेरे, बहुत कम पैसे कमाते थे, जी। फिर भी मेरा पढ़ाई बहुत अच्छे तरीके से उन्होंने करवाए हैं। इसके लिए मैं बस यही कहना चाहता हूँ कि जो मेरे प्यारे भाई बहन हैं, जी। वो पैसे में ध्यान ना दें, जितना कम से कम खर्च के साथ अपना पढ़ाई कर सकते हैं, जैसे अपना पेन, कॉपी, बस्ता, अपना पहनावा, जी। इन सब से ही भी अपना पैसा बचत कर सकते हैं। जी, यहाँ पास यमन यादव जी बहुत बढ़िया बात बताइस हे कि पैसा उतना वैल्यू नहीं है, पर पढ़ाई में ध्यान देना चाहिए। तो एखर से जानबो कि ये कौन सा सन में अपन 10वीं पास करिस हे अउ अपन जिला में नाम रोशन करिस हे, अपन घर के नाम रोशन करिस हे, अपन स्कूल के आसपास पड़ोसी मन के। तो संगवारी हो, आवा मिलथन। सर, मैं सन 2020 में 10वीं, जी। बोर्ड एग्ज़ाम फेस किया हूँ और बहुत अच्छे अंक से उत्तीर्ण किया हूँ। इसके लिए मैंने नौवीं क्लास से ही बहुत ही अच्छे तरीके से पढ़ाई, जी। वैसे तो शुरू से ही मेरा पढ़ाई बहुत अच्छा था और, जी। नौवीं क्लास से मेरा जो पढ़ाई बहुत अच्छे तरीके से और, जी। अच्छा हुआ और 10वीं क्लास में बहुत ही मेरे माता पिता और टीचर के मतलब मदद मिला। जी, जी सर। जी, तो अउ आगे जानथन एखर से हमन ह कि आप मन के पढ़ाई के सिवाय आप मन के हॉबी जो रुचि हे, आप मन बताए के कोशिश करो। सर, मेरा जो रुचि है वह सीएस क्षेत्र में है, कंप्यूटर साइंस में, जिसमें टेक्नोलॉजी मतलब अच्छा प्रोफेशनल जॉब के बारे में एखर मन के विचार हे। जी सर। जी, तो आप मन से अउ मोर एक सवाल हे, आप मन के कतेक परसेंट आ रहिस हे, मतलब 10वीं में आप मन के, जेखर से आप मन ला वो होइस हे? सर, मेरा जो परसेंटेज है वह 96.67 इतना था 10वीं में। बहुत बढ़िया बात बताइस हे कि अपन जिला में पांचवा स्थान भी हासिल करे हे, अउ ये बहुत बड़ी बात होथे। तो संगवारी हो, एखर से अउ सवाल करत हौं मैं हा कि आप मन की आगे पढ़ाई करके ऐसे कौन सा फील्ड में आप मन जाना चाहत हो, मतलब आप मन के हासिल करे के लक्ष्य, एला बताहू हमार छात्र मन ला। वैसे तो अगर जॉब के बारे में अगर कहना चाहूँ तो मैं उतना इंटरेस्ट नहीं है मेरा। जी। बस यही मेरे मेन जो है वह है अच्छी स्किल करना और बहुत अच्छी अच्छी चीज़ सीखना। जी। और साथ ही साथ एक सक्सेसफुल पर्सन है या एक सफलतापूर्वक एक व्यक्ति बनना ही मेरा उद्देश्य है। जी, यहाँ पास यमन यादव जी बतात हे कि एक सफलतापूर्वक, मतलब अनुशासन के साथ अपन जीवन यापन करना चाहत हे अउ संदेश देना चाहत हे। ये बात ला यमन जी खुद अपन मुंह से बोलही कि जेन छात्र मन ह 10वीं 12वीं के तैयारी करत हे, तो टॉपर मन से जानना चाहत हे कि मतलब कि कैसे तैयारी करना चाहिए। तो मेरे प्यारे भाइयों को मैं यही बताना चाहता हूँ कि पढ़ाई जो है, वैसे तो 10वीं, 12वीं लेवल तक हमारे स्कूल में ही पढ़ाई बहुत अच्छे से होता है। तो बस मैं यही कहना चाहता हूँ कि हमारे जो शिक्षक हैं, हमारे जो टीचर हैं, वो जैसे ही क्लास में पढ़ाते हैं, उसका घर में आकर बार बार उसका रिपीट करे, अगले दिन फिर उसको देखे, सर जो भी अगले दिन पढ़ाते उसको फिर आकर पढ़े। ऐसा मैं जिससे उसे सफलता मिले। जी सर, जी। और आपके जैसे रैंक ला सकते हैं। जी सर। जी हाँ, छात्र हो, आप मन जेन सुनत हो अउ हमारे वीडियो ल देखत हो, ओमन बिल्कुल हमारे यमन जी के जेन बताए रणनीति हे, ओकर हिसाब से आप मन तैयारी करव। अउ बहुत बढ़िया बात बताइस हे यमन जी ह कि मतलब गुरु जी ह जेन मतलब होमवर्क देथे, वो होमवर्क ल करव, कंटिन्यू पढ़ाई करव। अइसे यमन जी, आप मन ह के घंटा पढ़ाई करत रहे हो, तेनो ल बता दव भाई। सर, मेरा जो पढ़ाई रियल में अगर देखा जाए तो मेरा जो अदर चीज़ है, जो जैसे नहाने, खाने, हाँ, उनको छोड़कर मेरा ओनली पढ़ाई ही था। हाँ, हाँ। हाँ। मतलब वही 6-7 घंटा आप जी सर। कंटिन्यू कर लेते थे। जी सर। तो यमन जी, आप मन हमारे ये यूट्यूब चैनल के लिए आप मन का कहना चाहत हव, ये संदेश देवा। सर, मैं आपके जो चैनल है यूट्यूब, उनके लिए बहुत ही, मैंने आपकी कई कविताएं, कई रचनाएं के बारे में पढ़ा है और कई वीडियो आपके हैं जो बहुत ही ज़्यादा मुझे अच्छा लगा। मैं बस यही चाहता हूँ कि आप लोग डेविल सर जी के जो वीडियो है उसको सब्सक्राइब करें, लाइक कीजिए और बहुत ही अच्छे हैं इनका वीडियो, सही तरीके में आप समय समय में इनको देखते रहे, जीवन के लिए बहुत ही अच्छा है सर जी का वीडियो जो है। तो संगवारी हो, आज हमन बहुत बढ़िया बातचीत करे हन अउ यही बातचीत के साथ कि आगे अउ अच्छा अच्छा हमन वीडियो ऐसी बनावत रहिबो। तो संगवारी हो, झन भूलू हमार वीडियो ला देखे बर अउ हमार यूट्यूब चैनल ला लाइक करा अउ शेयर करा। अउ बढ़िया बढ़िया अउ अच्छा अच्छा हमन ह कलाकार, पढ़े लिखे मन, जेन सक्सेसफुल आदमी, ओखर से हमन बातचीत करबो, टॉपर मन से बातचीत करबो अउ आप मन ला लेके हमेशा आवत रहूँ। तो संगवारी हो, यही साथ में विदा लेथन। जय जोहार।